नमस्कार, हम ही रंजित और आप सब देख रहे बनी हमार ब्लॉग चैनल अनप्लग रंजित यादव और जे हमार फेसबुक पेज रंजित यादव पेज पे देख रहे बा। आप सबके दिल से धन्यवाद। और ये बताओ तो हमारा खुशी होता कि सावन के माहौल, अभी सावन आवे वाला बा और सावन के एगो गाना हमारा भैया के इतना आप सब प्यार दे रहल बनी। वो गाना के बाबा हवे किंग, वो गाना के व्यूज 7 मिलियन हो गए और इंस्टा पे एक तरफा गाना क्लिक कैले बा सावन के गाना। और लोकगीत के मामला में अभी नया गाना हई गोली के आवाज़ बतावता हमार बेरादरी आवता, वो गाना के आप सब इतना प्यार दुलार दे रहल बनी। सभी बेरादरी मतलब सभी वर्ग के लोग कि दिल गदगद बा। हमनी के पूरा प्रेमी परिवार के तरफ से आप सब भगवान रूपी श्रोता के दिल से धन्यवाद देवल चाहता नहीं जा। हर गाना के आप सब प्यार दुलार दे रहल बनी, दिल से हम धन्यवाद देवल चाह भैया। सावन के गाना बाबा हवे किंग के अलावा और भी गाना के आप सबके बीच आइल बा हमारा भैया प्रमोद प्रेम यादव जी के, और वो गाना के आप सब प्यार भी दे रहल बनी। बहुत अच्छा गाना आइल बा भैया के, आप सब प्यार दे रहल बनी। हमारा चैनल सुंदरी भोजपुरी पर भी एगो गाना आइल बा, बहुत प्यारा गाना बा भोला बाबा के। फलानी के कमी बा जितेंद्र जी के चैनल पर जोन म्यूजिक पाइल बा, बहुत प्यारा गाना। सोनू भैया के चैनल प्रेमी धुन पाइल बा, बहुत बढ़िया गाना। और सोनू भैया के चैनल प्रेमी धुन के गाना एगो क्लिक भी कैले बा पर जो पिछला साल गाना एक तरफा बाज रहे सावन में, सोनावा सलामत रहे, वो गाना अभी वो भी बज रहा बा। ऐसे सबसे नंबर 1 गाना अभी इस साल के सावन के बज रहा बा बाबा हवे किंग, जो प्रमोद प्रेमी यादव भैया गाना सुर म्यूजिक से आइल बा। वो गाना के बहुत आप सब प्यार दे रहा बनी, ओकरा खातिर दिल से धन्यवाद। हमार बेरादरी आवत अभी गाना एक तरफा पकड़ ले बा, ओकरा खातिर भी दिल से धन्यवाद। तमाम गाना आप सब बजा रहल बनी हमारा भैया के, ओकरा खातिर आप सब भगवान रूपी श्रोता के पूरा हमनी के प्रेमी परिवार के तरफ से दिल से धन्यवाद देवल चाहत नहीं। आज टाइम मिला तो सोचनी है कि ब्लॉग बनाई या भैया के गाँव आइल बनी फ्री बनी। और आज हम साइकिल के सवारी करब। ये साइकिल इलेक्ट्रिक साइकिल है, हमारा भतीजन खातिर आइल बा। सोचता नहीं कि सवारी करी साइकिल के और एंजॉय करी ब्लॉग। क्या है कि बहुत लोग कमेंट करेला कि ब्लॉग भैया आपके नहीं खे आवत, तो बिजी शेड्यूल के कारण ब्लॉग ना पावेला। हम साइकिल अब चला रहे बहन। देखें बचपन में हमनी के बहुत ललक रहे साइकिल के कि साइकिल मिल जाए, बचपन में साइकिल मिले तो ले भाग जाए जहाँ हमने के दोसरों के साइकिल चलावे खातिर। लेकिन अब शौक हो गई भाई साइकिल, बिना पैंडल के साइकिल चले ले। देखिए आप सब आइए, अशोक प्रेमी भैया का भी आगमन हो गया है। देखिए कैमरा में आ रहे हैं कि नहीं आ रहे हैं। आइए बॉस, क्यों अशोक प्रेमी भैया घूम रहे हैं अभी। तो ये भी हमारे भाई दोस्त मित्र और प्रमोद प्रेमी यादव भैया से प्यार करे वाला, जे हमारा ब्लॉग अनप्लग रंजित यादव के प्यार दे रहल बा, जे हमारा फेसबुक पेज रंजित यादव पेज के प्यार दे रहल बा, जे हमारा पूरा प्रेमी परिवार के टीम के प्यार दे रहल बा। आप सब भगवान रूपी श्रोता के दिल से धन्यवाद। ऐसे ही प्यार देते रही, सब गाना के क्लिक करी। और विशेषकर सावन के आप सब एक नंबर पर अभी तक कैले बानी, लेकिन तमाम गाना सावन का अच्छा आइल बा, सब कंपनी से आइल बा, सब गाना के आप सब प्यार दी। थैंक यू, लव यू, हरा।